यादव जी का बैठा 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 अखिलेश के गवाही के खाली कौन जिंदगी ले ले सरकार चल गई आ विश्वास ना करवा खाली गवैया खाली गाय कर जे उठत बा अखिलेश के अरे समझा का स्थिति बा ओकरा पर जोर दो तो सब उनका समन्वय भेंट करे खातिर कि तनी हमरो के देख ले हमरो से बतिया ले आ वोट के दिने घर में से केहू निकलते नहीं रेल दे तलसन रही कर तो समझा गाना कवला से अखिलेश जी के सरकार थोड़ी बनी गा दियल जी वो गा दे पावा तो गा दे अब तनी मूड तनी जमावे द पब्लिक के रुख दूसरा करम आई बनी ते को गिरहा के जाए काल गाना बा हमार रॉबर्ट तो बाबूलाल का प्यार बा दुलार बा कलम की भैया कहू आके गा के चल चल आओ बजाओ खा बजौला बात समझ लिया लोग 2 मिनट हम एक बात आप लोगों से कहो हम कितना हमारे बात में सच्चाई भाई वो देख लिया गाना बजाना एक अलग चीज है गाना बजाना गायकी एक अलग चीज है लेकिन आज के कलाकार और गीतकार कवि कैसन हो गई समय में कितना परिवर्तन हो गई बाबा समय में कितना परिवर्तन हो गई पहले हमनी के गावत रही है जाके दिल्ली कैसेट करब जा मार्केट में आई आप लोग पैसा से जाके बाजार से खरीदत रहला आ घरे जरा टेप रहल उले के टेप में बजावे सांझ दिन भर काम करके साजी का द्वार पर टेप लग जाए ओकरा में कैसेट खस के लगे बजे और आस पड़ोस के लोग ही माई बहन बेटी जुट जाए सब एक जगह सुने बैठ के लेकिन आज कैसे जमाना हो गई आज समय ऐसा आ गई ऐसा कुछ गाना चल गलन कि एगो भाई अगर कोनो घर में कैसेट बजावत बा और या जवान बहन चाहे जवान बेटी बैठल बे तो मारे शर्म के मारे मुंह तो के उठ के चल जाए